जरूरी थोड़ी है कि सब सैनिक स्कूल पढ़े वाला नहीं IAS बना थे, ऐसा तो ना ना है। सोनू अब तोरा पे भरोसा पूरा लोग के नहीं खे। हाँ नहीं खे, अब रही भी तो काहे रही भाई। अब वो काहे ना कि जे मीडिया तोहरा के फेमस कैले वो तो तू ओकरे ना है। अब तो गोसाए लगल ही, चिल्लाए लगल ही, रोवे लगल ही रे बाबू सोनू। हाँ और श्रेय सिर्फ ओकरा दे है, सोनू सिर्फ श्रेय ओकरा दे है जो मीडिया के चैनल वाला ओकरा फेमस कर ले है। हाँ पहले दिन माइक देखा है, हाँ। अब इतना ही रहती है ना तो कोई बातें ना है। अब बात ऐसा नहीं ना बाबू कि अब अपन पसंद से जहाँ एकरा मन करते ना हो ही जाते ना। एगो स्कूल के एकरा ऑफर आली बाहर के ना, एगो स्कूल के बात कर रहा हूं, इतना मनी स्कूल बात बताई थी जेकर कम से कम सालाना फी है 5-6 लाख रुपया। तो आपका ताजमहल के ऊपर जाके पढ़ते हो नहीं ना, सैनिक स्कूल में पढ़ता है। अच्छा तो सैनिक स्कूल में फार्मूला पता ना है ना, पता ना होते तबे ना। अरे बउआ हुआ एंट्रेंस निकाले पड़ा है, तैयारी करे पड़ा है, तोरा नियन लाखों ना कई लाख बच्चा हर वर्ष तैयारी करा थी और ई वर्ष न तो वर्ष, ई वर्ष न तो वर्ष करके करे पड़ा है, तब जाकर एडमिशन हुआ है। अब ऐसा ना है कि तू सैनिक स्कूल में पढ़ लेमी तो तू IAS बनिए जमी, एकदम ना, बिल्कुल ऐसा ना है। ऐसा सैनिक स्कूल में पढ़ लेता है IAS बन जाता है, ऐसा सब IAS ना निकलता है सैनिक स्कूल। अब एक बात बताओ, कल फेसबुक यूट्यूब चलावे थी तो यूट्यूब में देखे थे कि सोनू ब्लॉग करके चैनल आया था, तो चैनल चलावेला तू पैदा होने नहीं हो कि पढ़ेला ना। तो मूर्ख ना है बाबू, बहुत चालाक लड़का है, उसको पता है हाँ। कि यूट्यूब से पैसा ना दरोगा के ज्यादा मिलता है, बिल्कुल ना IAS के मिलेगा ज्यादा। मतलब यूट्यूब में सबसे ज्यादा पैसा है, खूब पैसा है बाबू। हम 6-7 लाख के पैकेज वाला छोड़ के और यूट्यूब ज्वाइन कर हाँ, हम तो कहेंगे ना कि अगर तू छोड़ दो बाबू यूट्यूब पे काम करो, बढ़िया भी हो जाती थी। पहला भी लोग 1.5 मिलियन, 1.5 मिलियन जेकरा ला भोजपुरी के अश्लील कलाकार जो होता है ना आके केक काटता है, देख रहे हो तुम्हारा लेवल। बाप रे बाप। लेकिन तोरा बाबू एक चीज आओ कहावल चाहबाओ कि तोरा नियर नीतीश कुमार चाचा पर सब जगह लेकिन रोवे लगता थी, ये चाचा हमारा दरोगा बना दीजिए ना। हाँ। बड़ा निष्पक्षता से देश की सेवा करेंगे। बड़ी जरूरत का है, तो पढ़े के जरूरी है ना, पैसा का कमाती हो सब तो नीतीश कुमार तकाल के डेट में कोई आए वाला होता है, कोई ना कोई। हाँ माना है कि तोरा में थोड़ा सा सबसे कुछ अलग अलग, नीतीश कुमार के सामने जाके तू अपन बात रख पहले, आँख से आँख मिला के तू सवाल कर, पूरा हिंदुस्तान तोरा सैल्यूट करी तो तोर जज्बा के तोर साहस के। लेकिन एकर मतलब ई ना नहीं बाबू कि तू सवाल कर दे तो तोरा कहाँ कह दिल तोर की तू जाके तोरा नीतीश कुमार की तोरा हम एडमिशन करवा देबो, तोरा बाबू आश्वासन तो नहीं ना देवल गेलाओ कि हाँ बिहार पढ़ाई लिखाई करा दिया जाएगा, स्कूल के अर्थव्यवस्था ठीक किया जाएगा और तुमको कोई बढ़िया स्कूल में दाखिला कराया जाएगा। जाओ तोरा अंदर के जानकारी ना होता दूगो शिक्षक के भी तबादला हो गया है, ट्रांसफर नौकरी गेल हुआ से, खाली तोरी हड़कंप से, तोर हड़कंप से तो कहीं न कहीं शिक्षा व्यवस्था में सुधार आवित है, उस प्रकार के क्रूर नेता के भगावल जाता है। तो एकर मतलब बाबू रोना गाना बंद कर दे, रोना गाना तो ड्रामा धीरे धीरे लोग समझे लगला तुए। हम तो कहे कि सब रोना गाना छोड़ के और बढ़िया कोई स्कूल में, जैसे सोनू सूद बीटा के स्कूल में एडमिशन करवाए हैं तो हुआ जाके पढ़ ले भाई, बिल्कुल। जरूरी थोड़ी है कि सब सैनिक स्कूल पढ़े वाला नहीं IAS बना थे, ऐसा तो ना ना है। मतलब कुछ भी करे से ना हो तो बाबू हम इतना ही कहल चाहबो कि बढ़िया चैनल बन गलो है ओकरे पर लागल रहता और लागल रहा। अरे कुछ लेके जाना कुछ कहते थे आइए छोड़ दे, चपरासी की नौकरी अब नहीं ले सकता है, नहीं ले सकता है। बन गया, सच बोल रहा है, सच बोल रहा है। क्या है कि जब यहाँ ध्यान रहेगा फेसबुक और यूट्यूब के वीडियो बनाने में तो पढ़ाई का नहीं होता है। जितना दिन 15 दिन में इस सवाल और जवाब कर उतना कितना कुछ पढ़ता है, पढ़ लेता, आगे बढ़ता ना हो। हाँ तो ना रोवे गावे लगेगा, जरूरी थोड़ी है। आज के दिन जो है ई सब में व्यतीत करे थे समय, कल के दिन में और बड़ा बड़ा स्टेज आवा है ना, ओकरा में कहीं तुम्हारे दारू बीड़ी खैनी सिगरेट लड़की ये सब में अगर बीच खड़ गई तो कहाँ से बन पा IAS हो बाबू। समझी लोग तोरा समझ गेल तू, और लोग तो तोरा जो रोटी से के कम से कम जो 1500 जाए में लगी ना है 5-10 हजार वसूल हो जाए, वसूल लोग के होई था। तोर वीडियो ट्रेंड करे तो तोरा हैशटैग ट्रेंड कर गए। बाकी समझियो विचार करें, यहाँ IAS रोवे से ना बनाती, मेहनत करे पड़ा है। अगर बत्ती ना हो दिया ना नहाओ तो रोड के जाके सड़क वाला लाइट से पढ़े पड़ा है, तब लोग जाके IAS बना थी। तोरा इतना बढ़िया एगो स्टेज दे देवल जाई था सरकार के तरफ से, चाहे तो सोनू सूद के तरफ से और बहुत सारा नेता के तरफ से, तो कोई एक्सेप्ट करही और जाके पढ़ और कभी कहा है कि हमरा मोदी जी फोन करते हैं। हाँ। तो कभी कहा है का कभी का, इतना भी तो गूगल बॉय ना हो गए नहीं भाई। अच्छा एक बात बताओ, हमरा सोनू सूद के कैसन महसूस होली बाबू, कितना दिल पे ठेस पहुँचली हो, इतना बड़ा स्टार के तू प्रस्ताव ठुकरा दिल भाई। हाँ। अब लोग के कही थी मीडिया वालों तेजस्वी यादव, तेज प्रताप यादव जो वीडियो कॉलवा हलाई तो कहला थी कि हमारे अंडर में काम करना, तो हूँ पड़ी क्या है कि अंडर में हम केकरो काम न करेंगे। बनला के बाद पहले बंद तो जाए। हाँ। या तो यूट्यूबर बन गए सोनू IAS बनते बनते। तो जब वो CM बनता थी तो ऑर्डरवा उनकरे फॉलो करल जाए तू बाबू, समझला, यही लोग कहला तू के अंडर में काम करे पड़ता। बाकी देखा और विचार करा, वीडियो खूब शेयर करा और कहा कि बबुआ रोवे से ना मेहनत करे से लोग IAS बनाए। तो ठीक है, ये सब यूट्यूब छोड़ के और बढ़िया IAS ला मेहनत कर भाई। बाकी विदा लेवल चाहबा, बाकी वो बात जाते थे कहल चाहबा। हाँ। ट्राइपॉड भी ले ले। हाँ ट्राइपॉड भी ले ले, सब इन्वेस्टमेंट बढ़िया है एकर। बाकी विदा लेवल चाहबो, वीडियो को दूर दूर तक शेयर करके दिखावा एकर कारनामा के। नमस्कार, प्रणाम, जय मगध, जय बिहार।